Durga's role is to fight against injustices and restore balance and righteousness in the world. जटाजूटसमायुक्ता अर्धेन्दुकृतशेखरा लोचनत्रयसंयुक्ता पूर्णेन्दुसदृशानना अतसी पुष्पवर्णाभा सुप्रतिष्ठं सुलोचना नवयौवनसम्पन्ना सर्वाभरणभूषिता सुचारुदशनं तद्वत् विनोन्नतपयोधराम् त्रिभङ्गस्थानसंस्थानां महिषासुरमर्दिनीं मृणालायत संस्पर्श दशबाहुसमन्वितां त्रिशूलं दक्षिणे ध्येयं खड्गं चक्रं क्रमादथ नमो दुर्गे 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 देवास्तु दक्षिणं पादं समं सिंहोपरि स्थितं किञ्चिदूर्ध्वं तथा वामम् अङ्गुष्ठं महिषोपरि ॐ देवास्तु दक्षिणं पादं समं सिंहोपरि स्थितां किञ्चिदूर्ध्वं तथा वामम् अङ्गुष्ठं महिषोपरि शत्रुक्षयकरीं देवी दैत्यदानवदर्पहम् प्रसन्न वदनं देवीं सर्वकामफलप्रदाम् उग्रचण्ड प्रचण्डा च चण्डग्रचण्डनायिका चण्ड चण्डवती चैव चण्डरूपाति चण्डिका अष्टाभिः शक्तिभिष्टाभिः सततं परिवेष्टितां चिन्तयेत् जगतां धात्रीं धर्मकामार्थमोक्षदाम् नमो दुर्गे नमो दुर्गे नमो दुर्गे